ओम नमः सिद्धेभ्यः श्रीवीतरागाय नमः श्रीवीतरागाय नमः श्रीवीतरागाय नमः नमो हरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो आयर्याणं नमो वत्सायाणं नमो संवसावुणं चत्तारि मङ्गलं हरिहन्ता मङ्गलं सिद्धा मङ्गलं सावो मङ्गलं केवली पन्नतो धम्मो मङ्गलं चत्तारि लोकोत्तमा हरिहन्ता लोकोत्तमा सिद्धा लोकोत्तमा सावो लोकोत्तमा केवली पन्नतो धम्मो लोकोत्तमा चत्तारि शरणं प्रवचामि हरियन्ते शरणं प्रवचामि सिद्धे शरणं प्रवचामि सावो शरणं प्रवचामि केवले पन्नतं धम्मं शरणं प्रवचामि ॐ ह्रीमनाद मूलमन्त्रेभ्यो नमः सर्वशान्तिं तुष्टिं पुष्टिं च कुरु ॐ नमो भगवते भगवते नेत्रदोषकल्मषाय देवी तेजोमूर्तिये नमः श्री शांतिनाथाय शांतिकराय सर्वविघ्न प्रणाशनाय सर्वरोगपरित्र विनाशनाय सर्वपरशुद्रोपद्र विनाशनाय सर्वक्षामढामरकृतविघ्न विनाशनाय ओम राम ह्रीं रूं रौं रः अस्यांसाय नमः सर्वशान्तिं तुष्टिं पुष्टिं च कुरु ओम रूं भवत्किरीटं किरीटं घातया घातया परविघ्नस्फोटया स्फोटया सत्सकण्डानां गुरुगुरो परमुद्राणां चिन्ता परमुद्रां भिन्नविलक्षांशः वहं पट् सर्वशान्तिं गुरुगुरो ॐ ह्रीं श्रीं क्लीं परमं अस्यां सविद्याय नमो हरिहन्ताणो सर्वशान्तिं गुरुगुरो ॐ आराधीरि आहु ॐ सरः जगतापण श्री शान्तिनाथाय नमः शान्तिं गुरुगुरो ॐ ह्रीं श्री शान्तिनाथाय अशोकपात्र्याय मण्डिताय अशोकपासमोपदाय मङ्गलप्रियं बीजाय सर्वोपद्रवा शान्तिकराय नमः शान्तिं गुरुगुरो ॐ
आर्यकंडे भारतदेशे दक्षिण प्रांते कर्नाटक राज्य शिवमोगा जिल्हे सागर तालुके हारिगे क्षेत्रे भगवान श्री शांतिनाथ नेमिनाथ पार्श्वनाथ तीर्थंकर जलबिंब सान्निध्ये 2550ನೇ ನಿರ್ವಾಣ ಸಂವತ್ಸರೆ ಮೃಗಶಿರ ನಕ್ಷತ್ರೆ ಭಾದ್ರಪದ ಮಾಸ ಕೃಷ್ಣ ಪಕ್ಷ ಸಪ್ತಮಿ ತಿಥಿ ಮಂಗಳವಾಸರೆ परम पूज्य संत शिरोमणि आचार्य श्री विद्यासागर मुनि नामदेश परम पूज्य आचार्य श्री समेशागर मुनि नामदेश सर्व संगत समस्त मुनि नामदेश स्वास्थावस्य परम पूज्य आचार्य श्री आर्यसागर मुनि नामदेश स्वास्थ्य सर्व संगत समस्त मुनि नामदेश स्वास्थावस्य परम पूज्य मुनि श्री निरापक्ष मुनि श्री नियम सागर पायसागर महासागर समेशागर मुनि नामदेश स्वास्थावस्य साक्षात विराजमान परम पूज्य मुनि श्री नारायण विजयसागर मुनि नामदेश स्वास्थावस्य परम पूज्य श्री समेपत सागर महाराज नामदेश स्वास्थावस्य समस्त वृत्ति मुनि आरिका वृत्ति प्रतिमातारे नामदेश स्वास्थावस्य सकल कर्म क्षयार्थम आज के शांतिदायकर्ता पुराण अनिता पद्म प्रसाद मित्रम्मा जैन हल्के नामदेश स्वकुटुंबस्य सकल कर्म क्षयार्थम सात्विक चारित्र वनिता शिष्पा जैन बेंगलूरु नामदेश स्वकुटुंबस्य सकल कर्म क्षयार्थम सम्यक ज्ञाನ ಜಗತ್ತನ್ನು ಪ್ರಭಾವನೆಗೆ ಮೈಕ್ ಧೋತಿ ದುಪ್ಪಟ್ಟ ಇತ್ಯಾದಿ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ ದಾತಾರರು ಶುದ್ಧಾತ್ಮ ಜನತೇಜ ಆನವ್ ದಿನಾಂಶ ಪವಿತ್ರ ಸಂಕೇತ ಲಲಿತ ಮಂಜೇಜೆ ಕೊಳೂರು ನಾಮದೇಶ ಸ್ವಕುಟುಂಬಸ್ಯ ರಾಕಿ ಮೋಹಿತ್ ಜೈನ್ ಜೈಪುರ ರಾಜಸ್ಥಾನ್ ನಾಮದೇಶ ಸ್ವಕುಟುಂಬಸ್ಯ ಆದರ್ಶ ರೇವತಿ ಜಲಗದಿನ್ ಆಡಗಡೆ ನಾಮದೇಶ ಸ್ವಕುಟುಂಬಸ್ಯ ನಾಗರತ್ನ ನೀಲಕುಮಾರ್ ಜೈನ್ ನೆಲ್ಲಿಗೋಡು ನಾಮದೇಶ ಸ್ವಕುಟುಂಬಸ್ಯ ಸುಜಿತಾ ಚಂದ್ರ ಶ್ವೇತಾ ಸತೀಶ್ ವಿಕ್ರಮ ಜೈನ್ ಕೊಳೂರು ನಾಮದೇಶ ಸ್ವಕುಟುಂಬಸ್ಯ लांछना स्तुति मालिनी वर्तमान लोलम्मा जैन आविनहಳ್ಳಿ नामदेश स्वकुटुंबस्य त्रिशला काकपत्रलता जयरत्न जनपाल बंगारम्मा जैन ब्याकोಡು नामदेश स्वकुटुंबस्य चंद्रकला रविकुमार सहाना जैन पलकै कंद्रोडी नामदेश स्वकुटुंबस्य पुष्पा युषुति युक्त वीरेंद्र कुमार चेतना भवನ ಹೊಳಲ್ ಮತ್ತು ದಾವಣಗೆರೆ नामदेश स्वकुटुंबस्य मालिनी दिया अतिशय प्रसाद मोतिकाने ದಾವಣಗೆರೆ नामदेश स्वकुटुंबस्य राहुल नायक जयतरूर नामदेश स्वकुटुंबस्य वृषभ संभव कीर्ति पुत्र कुमार सतीश जैन बेंगलूरु नामदेश स्वकुटुंबस्य विजय कुमार जय देवकर विशाल हेमा शिवमोगा नामदेश स्वकुटुंबस्य अभिनंदन चंद्रराज शोभा अक्षय अक्षता जैन कसकुपे नामदेश स्वकुटुंबस्य आदित्य क्षमा हेमा विजय महावीर जयम्मा जैन ब्याकोಡು नामदेश स्वकुटुंबस्य चांदिनी चंद्रप्रभा भरत गौतम ललित जयकुमार जैन ಹೊಸಹಳ್ಳಿ नामदेश स्वकुटुंबस्य समृद्धि समर्थ संपूर्ण पवित्र श्रेयस जैन केरळ जर्मनी नामदेश स्वकुटुंबस्य सूक्ति शशिकला श्रीमती बेबी सनत्कुमार इजारी हुबळी नामदेश स्वकुटुंबस्य प्रेम कांतराज भद्राज चिररत्न जैन गंजिगेरी नामदेश स्वकुटुंबस्य रत्नम्मा मरियप्ಪ चैत्र मंजेर सिंचन सृजन जैन नेल्लिबीडु नामदेश स्वकुटुंबस्य अक्षता मेघश्री शैलेंद्र महावीर भारती जैन कोळेगोಡು नामदेश स्वकुटुंबस्य आगम कविता मंजय जैन प्रेम जैन मळवಳ್ಳಿ नामदेश स्वकुटुंबस्य श्रद्धा समर्थ वसंती जिनेंद्र जैन ससवಳ್ಳಿ नामदेश स्वकुटुंबस्य पद्मनाभಯ್ಯ ಕೆರೆಯಮ್ಮ प्रियकुमार सौम्य समेत संप्रीति जैन हारिगे नामदेश स्वकुटुंबस्य सकल कर्मक्षयार्थम शांतिदार कर्ता देवता सुता सभी शावक शावित नामदेश स्वकुटुंबस्य सकल कर्मक्षयार्थम आरोग्य वसति व्याप्ति समस्त शावक शावित नामदेश स्वकुटुंबस्य सकल कर्मक्षयार्थम समस्त जीवानां सकल कर्मक्षयार्थम मोक्ष प्राप्त्यर्थं प्रोच्चारणं करोमि समस्त श्रावक श्राविकानां समस्त जीवानां गरिष्ठ दोष शान्त्यार्थं पुष्टिरस्तु पुष्टिरस्तु समृद्धिरस्तु कल्याणमस्तु सुखमस्तु अभिवृद्धिरस्तु कुलपुत्र धनधान्य सदस्तु श्री सद्गुरुल आयुर आरोग्य वृद्धिरस्तु ओम संपूर्ण कल्याण मंगल मोक्ष प्रदान भवन्तु संपूजकानां प्रतिपालकानां यतीन्द्र सामान्य तपोधनानां देशस्य राष्ट्रस्य पुरस्य राज्ञा करोतु शान्ति भगवादिनीन्द्र करोतु शान्ति भगवादिनीन्द्र करोतु शान्ति श्रीमं सर्वप्रजानां प्रभोतो बलवान् धार्मिको भूमिपालः काले कालसम्यक् विश्वमामोदितो नासं दुर्भिक्षं चोरमारिषं
आवसाय नमः सर्वशान्तिं कुरु कुरु ॐ ह्रीं परं हसि आवसाय नमः सर्वशान्तिं कुरु कुरु ॐ ह्रीं परं हसि आवसाय नमः सर्वशान्तिं कुरु कुरु ॐ ह्रीं परं हसि आवसाय नमः सर्वशान्तिं कुरु कुरु ॐ ह्रीं परं हसि आवसाय नमः सर्वशान्तिं कुरु कुरु ॐ ह्रीं परं हसि आवसाय नमः सर्वशान्तिं कुरु कुरु ॐ ह्रीं परं हसि आवसाय नमः सर्वशान्तिं कुरु कुरु ॐ ह्रीं परं हसि आवसाय नमः सर्वशान्तिं कुरु कुरु ॐ ह्रीं परं हसि आवसाय नमः सर्वशान्तिं कुरु कुरु देवादिदेव शांतिनाथ पार्श्वनाथ प्रेमनाथ भगवान की जय हो। आचार्य भगवान विद्यासागर